अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह الذي هدانا لهذا وما كنا لنهتدي لولا أن هدانا الله اللهم ربنا لك الحمد من السماوات ومن الأرض ومن ما شئت من شيء بعد أهل الثناء والمجد اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم وللآخرة خير لك من الأولى ولسوف يعطيك ربك فترضى बाइक सदर तकरीम मुआस्सस सामीन इकराम मगरिब नमाज का तो मुसलसल ही इल्मी इस्लाही गालियों ॿुधो पिया यकीनन काफ़ी थकावट हूंदी ऐं दीन इस्लाम या रहनुमाई पेश कई आहे हज़रत इब्न मसूद रज़ी अल्लाहु अन्हु बयान था कर नबी अलैहिस्सलाम के मुतालिक कान यतखव्वलुना फिल मौइज़ा मखाफ़त अस्सामति अलैना औ कमा क़ाल फरमाईंदा त नबी अलैहिस्सलाम नसीहत जे मसले में असांजो ख्याल कंदा हुआ हर वक्त सोच या हुई त किथे साथी थकजी त कोन पिया यकीनन तव्हांखे थकावट हूंदी घणो टाइम पवंदो वञा ऐं पंहिंजे सफ़र खे बसि तबलीगी बनाइण जे लाइ 10 मिंट तव्हां सां मुख़्तसर टाइम में मुखातिब थींदुसि ऐं इस्लाही ॻाल्हियूं सभ खां पहिरें पंहिंजे लाइ उन खां पोइ तव्हां दोस्तनि जे लाइ रखंदुसि अल्हम्दुलिल्लाह हिकु अज़ीम ख़िताब तव्हां ॿुधी चुका आहियो अल्लाह ताला असां सभिनी खे अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए यकीनन सभु ॻाल्हियूं थी वियूं आहिनि बसि मुख़्तसर नसीहत ई आहे त दोस्तो असीं सभ जा सभु दुनिया जे अंदरि महिमान आहियूं दुनिया हिकु मुख़्तसर ख़्वाब आहे जीअं इंसान जी ज़िंदगी ख़तम थींदी भले 70 साल 80 साल 100 साल तव्हांखे ज़िंदगी छो न मिली वञे जीअं ज़िंदगी ख़तम थींदी न कल्लम यलबथू इंसान इहो ई सोचींदो दुनिया में हिकु सुबुह या हिकु शाम रही आयो बसि मरण खां पोइ ग़रीब हुजे या खरबपति इंसान हुजे मुस्तक़बिल इहो 10 फुट 15 फुट जो घर क़बर आहे बसि तंहिं करे दाना इंसान हुआ सियाणो इंसान हुआ जेको उन ज़िंदगीअ जे लाइ सोचींदो आहे जेका कॾहिं ख़तमु कोन थींदी करोड़े अरबे साल गुज़री वेंदा लेकिन अल्लाह फरमाए थो करोड़े साल गुज़री वेंदा अरबे साल गुज़री वेंदा ज़माननि जा ज़माना गुज़री वेंदा ला यज़ूक़ून फ़ीहल मौत मौत कोन ईंदो ऐं सुकून ख़तमु कोन थींदो जन्नत जी ज़िंदगी मोमिन हुन जे लाइ सोचींदो जी हा जाइज़ तरीक़े सां तव्हां दुनिया कमायो दुनिया ठाहियो का ममानत कोन्हे भले तव्हां कमायो पर असुल जेको मक़सदु हयात आहे अल्लाह खे राज़ी करे जन्नत हासिल करणु
उनमें कोताही न हुजे। दुनिया जी ज़िंदगी मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि कीअं गुज़री, जेको अल्लाह जो वॾे में वॾो महबूब आहे। ओ अल्लाह जंहिं वटि ज़मीन आसमान जे ख़ज़ाननि जूं कुंजियूं ऐं चाबियूं आहिनि। अम्मा आयशा फरमाए थी, बुखारी जे अंदरि हदीस है, वल्लाहि नंज़ुरुल हिलाल सुम्मल हिलाल सलासत अहिल, चवे थी अल्लाह जो कसम आहे, असीं हिकिड़ो चंड ॾिसंदा हुआसीं, ॿियो चंड, टियों चंड, महीना गुज़री ईंदा, पर मोहम्मद रसूलुल्लाह जे घर में चुल्ह कोन दुखंदी, बाहि कोन बरंदी। ए ख़ाली पेट बुख जे करे कुखियुनि ते पत्थर बदल रब खां ओझल ऐं लिकल कोन हुया। सभु कुझु रब ॾिठो हुओ, बसि रब ई फरमायो, अल्लाह जा हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हां परेशान न थियो, तव्हां ग़मगीन न थियो। वलसौफ युअतीका रब्बुका फतरदा, अन क़रीब जन्नत में आऊं तव्हांखे एतिरो ॾींदुसि, तव्हां राज़ी थी वेंदव, ख़ुशि थी वेंदव। मोमिन ने जन्नत जे लाइ मुंतज़िर हूंदो आहे, अल्लाह जी मुलाक़ात जे लाइ मुंतज़िर हूंदो आहे। ये दुनिया जी ज़िंदगी बसि चंद लम्हा आहे। यादि रखंदा, अल्लाह जे दीन सां ताल्लुक़ मज़बूत रखो। ये ज़िंदगी जेकॾहिं गुज़री वई, ॿियो दफ़ो दुनिया में कोन ईंदो। बाक़ी दुनिया जा कम जेकॾहिं रहिजी विया त ख़ैर आहे, मसइलो कोन्हे, पर दीनी कम रहिजी विया, इंसान नाकाम ज़लील रुसवा थी। एतिरे क़दुरु दीन इस्लाम जो पैगाम पाण फरमायूं, इज़ा क़ुम्त फी सलातिका फसल्लि सलात मुवद्दिअ, जॾहिं बि नमाज़ पढ़ी तसव्वुर कर त हीअ तुंहिंजे ज़िंदगी जी आख़िरी निमाज़ आहे दोस्तो, ऐं का निमाज़ आख़िरी थी वेंदी आहे न बाबा। अचानक फ़ोन ईंदी आहे, तव्हांजे स्पीकर में ऐलान थींदो आहे न बाबा, ॻोठ में अचानक नौजवाननि जी वफ़ात, सिहतमंदनि जी वफ़ात जा ऐलान तव्हां ॿुधा हूंदा। कंहिंजो मिसाल बयानु कजे, मोहम्मद रसूलुल्लाह वॾियूं मोहबतूं समायल आहे, गुलाब जे गुल जहिड़ो इब्राहिम रज़ी अल्लाहु अन्हु। पाण फरमायूं, ही मुंहिंजो शहज़ादो, हिन जो नालो मूं पंहिंजे ॾाॾा बाबा हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जे नाले ते इब्राहिम रखियो आहे। हू बहु चहिरो मोहम्मद रसूलुल्लाह सां मिलंदो। हसन हुसैन रज़ी अल्लाहु अन्हुमा जो मामू आहे, अम्मा फातिमा ज़हरा रज़ी अल्लाहु अन्हा जो प्यारो भाउ आहे। ही शहज़ादो कुल 17 महीननि जी उमिरि खे पहुतो आहे। छा दिल में मोहबतूं हूंदियूं बाबा जे लाइ, तव्हां ही असीं अंदाज़ो नथा करे सघूं। ॿुधायो, हबीब लखते जिगर जी तबीयत ख़राब है। बुखारी में हदीस है, हबीब कायनात अलैहिस्सलाम लखते जिगर के हथनि में खणनि था। जीअं हबीब कायनात अलैहिस्सलाम अखियुनि में खणनि था, अचानक ॿार खे सकरात शुरू थी वई आहे। ॿार हथ पेर हणे थो, छड़ियूं थो हणे। हबीब कायनात अलैहिस्सलाम जे मुबारक अखियुनि मां पाणी गड़ी आयो। मौतनि जे कतरात वांगुरु चमकंदड़ पाणी दाढ़ीअ खे आलोदो करे। रोअंदे रोअंदे शहज़ादे खे फटकंदे ॾिसनि पिया। अचानक झटको आयो आहे, सकरात शुरू थी वई आहे। 17 महीननि जे में गुलाब जो रूह हबीब कायनात अलैहिस्सलातु वस्सलाम जे हथनि में रहमान जी मुलाक़ात जे लाइ रवानो थी वियो आहे। हबीब जे हथनि में हो मैयत पियो आहे, उन लखते जिगर खे रखनि था। रखंदे रखंदे रोअंदे रोअंदे चवनि था, अल ऐनो इब्तदमाओ, इब्राहिम तुंहिंजी जुदाई में अॼु मुंहिंजूं अखियूं आयूं आहिनि। दिल जे मथां गर्दन जा जबल ॾरी पिया आहिनि। इब्राहिम पर ज़ुबान सां उहो अखर कोन ॻाल्हाईंदुसि जंहिंसां मुंहिंजो रब रुसी वञे। रोअंदे रोअंदे उन मैयत खे रखनि था। शहज़ादो आहे, दिल झोरे हलियो वियो। दुनिया वारनि जे लाइ पैगाम आहे, नंढे वॾे जे मथां कोन्हे, केॾी महिल बि अजल अची सघे थो। पंहिंजे पाण खे आख़िर जे लाइ हर वक़्तु तयारु रखो, हर वक़्तु। सुभाणे न, हींअर खां तब्दीली आणणी आहे। ज़िंदगी जी का निमाज़ को ॾींहुं आख़िरी थी सघे थो। तंहिंजे करे नबी अलैहिस्सलाम जी वसियत आहे, जॾहिं बि नमाज़ पढ़ो तसव्वुर कयो हीअ ज़िंदगी जी आख़िरी निमाज़ आहे। अंदाज़ो कयो मुंहिंजा प्यारा भाइरो, ऐं सुभाणे जी निमाज़ शायदि कोन थी, या मग़रिब जी निमाज़ तव्हां वटि थी वई आहे। जंहिं मुंहिंजे भाउ मग़रिब जी निमाज़ कोन पढ़ी आहे,
जेकॾहिं उनखे ख़बर हुजे हा त मुंहिंजी ज़िंदगी जी आख़िरी निमाज़ घर वेह कॾहिं बि कोन वेह कॾहिं बि कोन वेह अल्लाहु अकबर बदनसीब आओ माण्हू बि अल्लाह जो सद ॿुधी आयो कोन हेॾी वॾी मुबारक निदा आहे जॾहिं बांग वारो बांग ॾिए थो बाबा सभ खां पहिरीं कंहिंजो नालो वठंदो आहे अल्लाह जो नालो वठंदो आहे का मामूली ॻाल्हि कोन्हे हीअ वॾेरे जो सॾु कोन्हे ही बांग ते तव्हां तवजो ॾियो नालो ई रहमान जो आहे अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर ए दुनिया जा इंसान अल्लाहु अकबर तुंहिंजो वॾो अल्लाह आहियां अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर आऊं तुंहिंजो ख़ालिक आहियां तुंहिंजो मालिक आहियां तुंहिंजो रब आहियां तुंहिंजो रज़ाक आहियां अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह आऊं तुंहिंजो अल्लाह मां जंहिंखां अलावा को बि तुंहिंजो माबूद कोन्हे ए दुनिया जा इंसान हय्या अल सलात हय्या अल फलाह अच नमाज दे अच कामयाबी दे कामयाबी तुंहिंजे औताद में कोन्हे कचहरी में कोन्हे बनी बारे में कोन्हे कामयाबी नशे में आ इन पेशानी के रहमान जे सामो ज़मीन ते रख ऐं ऐलान कर सुभान रब्बियल आला बोला तू बुलंदाऊं तुंहिंजो गुलाम आहियां तुंहिंजो नौकर आहियां कामयाबी हिन में आहे अल्लाह जो कसम आहे जंहिंखे ने बांग जो रुगो मफ़हूम ख़बर हूंदो न बांग खां पोइ हुनखे घर में सुख कोन्हे अचो त मौला जे साम्हूं झुको तो दोस्तों ज़िंदगी जे हर लम्हे खे आख़िरी लम्हो सम्झो का ख़बर कोन्हे ज़िंदगी केॾी महिल ख़तम थिए केतिरा नबी आया वली आया सभु दुनिया छॾे विया कामयाब हो जेको जन्नत जे लाइ सोचे छो त दुनिया भले कंहिं बि मंज़िल ते तव्हां पहुची वञो पर तकलीफ़ूं ॾिसंदो ॾुख ॾिसंदो जुदायूं ॾिसंदो कॾहिं पुटड़ो वियो आहे कॾहिं बाबा वियो आहे कॾहिं अम्मा वई आहे या न जी हा जन्नत जी उहा ज़िंदगी आहे किरोड़े साल गुज़री वेंदा तकलीफ़ तव्हां पोइ ॾिसंदो किरोड़े अरबे साल गुज़री वेंदा ला यफ़ला शबाबुहुम जवानी ख़त्म कोन थींदी किरोड़े साल गुज़री वेंदा हमेशह जी जवानी आहे हमेशह जी सिहत आहे मथे में सूर कोन्हे बुखार कोन्हे ला यतमव्वतून पेशाब कोन्हे पाखानो कोन्हे अल्लाहु अकबर हमेशह रब्बुल आलमीन जी रज़ामंदी आहे उते अल्लाह जे नबियुनि सां मुलाक़ातूं आहिनि मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु सां कचहरी आहे अबू बकर सिद्दीक़ सां कचहरी आहे उमर फारूक सां मुलाक़ात आहे उस्मान सां कचहरी आहे रज़ियल्लाहु अन्हु अली मुर्तज़ा शेर खुदा रज़ियल्लाहु अन्हु जो दीदार आहे उते हर जुमे ते रहमान रब्बुल आलमीन जे मुबारक चेहरे जो दीदार आहे उते सोन जा बाग उते चांदीअ जा बाग जन्नतान मिन ज़हब एड़ा नज़र कंदो त सोन जा बाग आहिनि आनियतुहुमा वमा फीमा थामन ते कर बि सोन जो आहे लिबास बि सोन जो आहे कंगड़ बि सोन जो आहे जुती बि सोन जी आहे जंहिं घोड़े ते सवार थी उलामंदो रहमान हुन जा पर बि सोन जा ख़लकिया एसि ताईं बसि न फीहिमा फाकिहतुन व नख़्लुन व रुम्मान ओड़ा नज़र कंदो खजूरनि जा बाग आहिनि ओड़ा नज़र कंदो अंगूरनि जा बाग आहिनि ओड़ा नज़र कंदो ॾाढ़ुनि जा बाग आहिनि पर हबीबे कायनात अलैहिस्सलाम फरमायो मा मिन शजरतिन फिल जन्नह इल्ला वसाक़ुहा मिन ज़हब हज़ारे खरबे एकड़ में करोड़े एकड़ में बागात आहिनि पर कंहिं बि वण जो थोरो काठी जो कोन्हे सभिनी वणनि जो थोरो रब्बुल आलमीन सोन जो ख़लकियो आहे हेरा नज़र कंदो फीहा अनहारु मिन माइन गैरि आसिन चमकंदड़ पाणी जो दरिया नज़र ईंदो व अनहारु मिन लबन ओड़ा नज़र कंदो ख़ालिस खीर जो दरिया नज़र ईंदो ओड़ा नज़र कंदो व अनहारु मिन ख़मर फ्रूटनि जे जूसनि मां ठहियल ख़ालिस शराब जो दरिया नज़र ईंदो जंहिंमें नशो समायल कोन्हे
घोड़ा नज़र कंदो अनहार मिन असलिन मुसफ़ा खालिस माखीअ जो दरिया नज़र ईंदो। सुभान अल्लाह। हीअ ज़िंदगी आहे, किरोड़े अरबे साल गुज़रंदा पर ज़िंदगी ख़त्म कोन थींदी। उते मिटनि माइटनि सां उहा मुलाक़ात आहे जंहिं खां पोइ जुदाई कोन्हे। अचो बसि दुनिया जी चंद सेकंड आहे, हिन खे अल्लाह जे लाइ क़ुर्बान कयो, जन्नत जे लाइ क़ुर्बान कयो। अल्लाह ताला असांखे जन्नत जो तालिब बनाए, जन्नत जो फिरदौस जो मुक़द्दर बनाए। अल्हम्दुलिल्लाह इन मस्जिद में हाज़िरी थी करे ॾाढी ख़ुशी महसूस थी आहे। अल्लाह ताला इन मस्जिद खे आबाद रखे। जिन बि दोस्तनि ये मस्जिद तामीर कराई आहे, हिते हिसो मिलायो आहे या जानी एतबार सां माली एतबार सां कोशिश कई आहे, अल्लाह ताला उन्हनि जे लाइ जन्नतुल फिरदौस में जे बदिले में बाग बनाए। ऐं ख़ुसूसी हुते जंहिं भाउ मोहतरम उमीद अली जमाली रहमतुल्लाह अलैह जेके वफ़ात करे आहिनि, उन्हनि प्लाट ॾिनो आहे। इन मस्जिद के अल्लाह ताला उन जे लाइ जन्नतुल फिरदौस में ख़ास तौर ते नबी अलैहिस्सलाम जे हदीस के मुताबिक बुनिया लहू बैतुन फिल जन्नह, इन मस्जिद के बदले में अल्लाह उन जे लाइ जन्नतुल फिरदौस में घर तामीर करे। अल्लाह उन जे कमिन कोताहिन खे माफ़ फरमाए, उन जे क़बर खे अल्लाह ताला जन्नतुल फिरदौस जो बाग बनाए। या जेके मुसलमान दुनिया छॾे विया आहिनि, जेके भाउर मौजूद आहिनि, जिन जा वालिदैन दुनिया छॾे विया आहिनि, वॾड़ा दुनिया छॾे विया आहिनि, मिट माइट दुनिया छॾे विया आहिनि, अल्लाह सभिनी जे कमिन कोताहिन खे माफ़ फरमाए। अल्लाह सभिनी जे क़बरुनि खे जन्नत जो बाग बनाए। अल्लाह ताला उन्हनि खे जहन्नम जे अज़ाब, क़बर जे अज़ाब खां नजात अता फरमाए। अल्लाह ताला सभिनी हाज़िरनि जे कमिन कोताहिन खे माफ़ फरमाए, जन्नत जी वाट ते हलाए, जन्नतुल फिरदौस जो मुक़द्दर बनाए। उलमाए किराम जेका परे परे खां आया, अल्लाह सभिनी जी हाज़िरी खे क़बूल फरमाए। अक़ूलु क़ौली हाज़ा व मा अलैना इल्लल बलाग।